तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। तो संगवारी हो, उम्मीद करथों आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो। अउ मैं पकड़े हों चाय। अउ ना संगवारी हो, आज हमर तरफ मौसम पूरा एदे पूरा बदल जैसे हवे। अउ ना मोला भी थोड़ा से ऐसे लगत कि सर्दी पकड़ ली, थोड़ा पकड़ी जैसे लगत हे। ठंडी ठंडी भी लगत हे, बुखार हो जाए कि काय ते फिर मत होतिस, काबर कि ना मोला मोर टेंशन नहीं लगे, मोला गुड़िया के ज़्यादा हो रथे, काबर कि सर्दी हालांकि हो रहिस हे, बट फिर भी मैं स्वस्थ रहूँ तब वो स्वस्थ रही वाला बात रथे ना जी, तेकर वजह से। तो संगवारी हो, मैं चाय के साथ ला लेथों बिस्किट, रूम में बिस्किट रहिस हवे। तो अब ये तरफ मोर सब्जी बनत हे, आज बनावत हों लाल भाजी के सब्जी। अउ कैसे करत हो? ये गुड़िया मोर सामान ला बिखेरत था, ओकर पापा समेटत हाबे। ए वाला बिस्किट ला, एला काबर खुला करेस? एक ठो अउ हे कर डर, फाड़ डले रहे हूँ बिस्किट। अउ खावे का बेटा, ये ले। काजू, ये दे बिस्किट में ले जाता हूँ पैकेट ला। ये दे दे ला। ये वाला दे दे। ए, दे दे बे, अउ खाए। ए ले बेटा, पकड़। हाँ, चल, मम्मा आती है ना। एक ठो बिस्किट के पैकेट ला अउ फाड़ डले रहे हूँ मैं, हाँ। तो संगवारी हो, हमर माँ बेटी के बिस्किट चाय चलत हाबे। अउ देखो यार, हाँ, तो संगवारी हो, शाम के चाय नाश्ता के टाइम हो गे। नाश्ता में है बिस्किट मोनाको नमकीन वाला, अच्छा लगता है मोला। जब से ई वाला खावत ना, अभी अभी ई वाला बिस्किट अच्छा लगता है, कुछ दूसरा वाला नहीं मंगाओ तो हावे, फिर भी जब से ए वाला है तब से ई वाला ज़्यादा खावत हूँ मैं, अच्छे लगते संगवारी हो चाय के साथ। तो संगवारी हो, अभी मोर एक चूल्हा जला डले हूँ मैं, हाँ, खाना बनाए के तैयारी चलत हे। अउ गुड़िया रोवत हे मोर करा आए बर, ओकर बाबा बकरी। अउ अभी बनाने वाला हूँ मैं, हाँ, करेला के सब्जी। तो संगवारी हो, चावल बन गे, अउ ए तरफ चढ़े हे दाल ह, अउ मोर सब्जी भी लगभग बनती आगे हेबे, थोड़ा देर अउ लगही, फिर बन जथे। चेक कर लेथों, सब टमाटर मसाला डल गे हे, बस थोड़ा देर अउ संगवारी हो, फिर थोड़ा सा अउ काम करना है मोला। त संगवारी हो, अभी टाइम हो गे हाबे 8 बज के 5 मिनट, मोर सब्जी बन जाथे। अउ ना संगवारी हो, अभी मोला यहाँ दे मोर बेटी काम ला देखो, मैं मुनगा ला ला हों छीले बर, काबर के सुबह हो जाथे एकदम हड़बड़ी जैसे, तेला छील के रख दे। नहीं बेटू, हंसिया वसिया पकड़ ली, चल, हाँ चल। तो संगवारी हो, सुबह के टाइम हो गे हावे, अउ गुड़िया रानी बहुत टाइम के उठ गे है ना रे, मोला छोड़े नहीं आजकल लड़की है। अउ ना ए दे लाल भाजी ला हे माँ हा, ए हरे हमर बाड़ी से, बाड़ी से तोड़ के ला हे लाल भाजी ला। तुम धूप है, है ना काशवी? त ना संगवारी हो, ए मोर गुड़िया रानी हा अभी अभी ना मोला बिल्कुल नहीं छोड़े। एक हाथ में खेलथे अउ ना एक हाथ में मोला पकड़े रहथे तब खेलथे, ऐसे करथे। कुछ कन छोड़ना नहीं चाहे ना बेटू, मम्मा को छोड़ना नहीं चाहती है ना काजू, काजू बेटू, लड्डू। तब संगवारी हो, आज बड़ दिन में गाना सुनत हो, ऐसे मन करत हवे त। पहले तो रोज चालू रहे, अब उतना गाना वाना सुने में ध्यान नहीं जाए। तो संगवारी हो, आज ना 14 फरवरी, आज हरे बस, आज बहुत सारा दिन है, बसंत पंचमी है, मातृ पितृ दिवस, और आज ब्लैक डे है। वो जो अपन तो जानते हो ब्लैक डे काबर मनाथे तेला, और वैलेंटाइन डे है, है ना बेटू? तो बिचारी बिचारा मन के ब्लैक डे, कतनो के कोई के हस्बैंड हो गए, उही संगवारी हो, वो वाला 45 झन वो जो जवान मन शहीद हो रहिस ना संगवारी हो, आज के दिन उकर मन के ऊपर अटैक हो रहिस हावे। तब अभी संगवारी हो मैं हा एक गुड़िया के लिए खिचड़ी चढ़ावा बन गे, बंद कर देथों गैस ला। और एक तरफ चावल चढ़े हे, काबर कि माँ जाने वाला है खेत, तब ओकर लिए बनात हों खाना लेगे, खेत लेगे बर। त ना संगवारी हो, आज बनाए हों मस्त मैं हा आलू मुनगा अउ बड़ी के सब्जी। सब्जी बन गे हेबे। दे, आलू बड़ी मुनगा मोला बहुत पसंद है। पहली ना मोला बरी से कोई मतलब ही नहीं रहा है, मतलब आलू बड़ी भी बन जातिस ना तो सिर्फ मैं आलू ला निकाल दूँ बरी, मतलब कोई नहीं रहा। अब ऐसे कि मोला बड़ी इतना पसंद आथे ना, पिछले साल से पसंद करथों बड़ी, नहीं तो पहले नहीं खात रहूँ उतना। अब शायद मैं सबसे ज़्यादा मैं ही खात हूँ हमारे घर में बड़ी, ऐसे लग रहे संगवारी हो। तो गुड़िया ला ना अभी ओकर बड़ी मम्मी ह आय रहिस तब लेगिस हावे, अउ अपन बड़ी मम्मी कर जाए बर बड़ ही करत रहथे। तो संगवारी हो, गुड़िया रानी नहा के रेडी हो गए हे अउ रोवत हे, भूख लागत हे ला, तब मैं खिलावत हूँ खिचड़ी कष्ट के। ले बेटू, भूख लगत हे। तो संगवारी हो, गुड़िया रानी के नाश्ता हो गे अउ सो गे। तब अब एला सुलाहूँ, फिर मोला जाना है नहाए बर। तो संगवारी हो, कैसे लगिस हाबे आज के व्लॉग ह? अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, अउ नवा हो ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, अउ शेयर भी कर दो संगवारी हो। तो चलो मिलथन अब नेक्स्ट व्लॉग में।